पानी गिरत हे तो ओकर इफेक्ट दिखत हे, पतिदेव, पतिदेव, वैसे बोलत हे। हाँ। कुछ ना कुछ तो जरूर वही काम कराने वाला है, तभे पतिदेव बोलत भैया। हाँ। और ऐसे मत टेका, बस सिंदूर लगा देते हैं। बोलो नहीं का, ऐसे नहीं बोलो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज जो है ब्लॉग के शुरुआत होथे, ओहा दोपहर कन होथे, सुबह कन टाइम नहीं मिल पाइस हे तो फिर नहीं कर पाहूँ, है ना। अउ पति देव जी ला दे हूँ खाना, अभी मम्मी उठ के चले गए, मतलब मम्मी खाना पीना खा के चले गए, और पापा गए कहीं बाहर, तो अभी एला देखो, एदे बैठे हैं। जय जोहार संगवारी हो। त आज मोटी ह खाना वाना उपास रखे, खाना वाना नहीं खाऊं बोलत। हाँ, बिल्कुल सही बोलत हे, काबर कि मैं नाश्ता करे हूँ ना, तो मोर ह पेट ह भरे हे, तो फिर मैं अभी नहीं खाऊं, अभी अकेला खाही। लेकिन एक शर्त है, जब तक ते नहीं लाबे तब तक मैं स्टार्टिंग नहीं करूँ। काबर? नहीं खाऊं। खाबे। जा जल्दी ला, जल्दी ला। नहीं जी, सही में। हाँ। कपड़ा ला। नहीं जी, सही में। अरे हो पति देव ला आज बहुत दिन के बाद मोर हाथ से खाना मिलत हे। कैसे? सही बोलत हूँ कि नहीं? तरस गे रहों तोर हाथ से खाए बर रे। तबे जल्दी ला देस का? हाँ, हैं? तहीं फोन लगास बार बार। करके। मैं ही बोले हूँ। हाँ। मैं ही बोले हूँ। हाँ। पक्का? हाँ, नहीं तो संगवारी, आप मतलब फोन कॉल दिखा दूँ, फोन रिकॉर्डिंग ला। हाँ। रिकॉर्डिंग नहीं, मतलब कि हिस्ट्री ला। हाँ। एमा ना बार बार फोन लगा, कब आबे, कब आबे लेगे बर करके। अरे हो, मोर पूछत रहिस ना, तोला कब लेगे बर आहूँ, इसे करके, तेकर कारण ना मैं फोन लगात रहे हूँ। अच्छा। ये बार बार मोर पर फोन लगाए, ये हुआ, कब आबे करके। अब इतना बिजी भी हो जाथे, पता है, जब मायके जात हो ना, तब ये फोन नहीं करे, बहुत बिजी हो जाथे। काबर बिजी होथे ना, ते नहीं पता। देखो, खाना निकाल बोलत हे, अपन यह बतावा। जा खाना निकाल, खाना जल्दी जल्दी। पहले बता दे, काबर बिजी हो जाथे। बिजी हो जाता ना यार। तो देख, पता नहीं ऐसे का राज है, जेकर बाद मोर जाए के बाद इतना बिजी हो जाथे, फोन तको नहीं करे, अपने भी याद नहीं करे। एकर राज एकरे से पूछथन, बता। मैं बताता हूँ, संगवारी वाला देखा, मैं बताता हूँ। नहीं, नहीं, इधर बता। एती ला, ला, ला। नहीं, नहीं, इधर। एती ला, ला, मैं बताता हूँ। एती ला, एती ला। ले, चल, आ बता। मोबाइल है, तभी ले चल। सबसे पहले तो यहाँ खाना निकाल, अपन लिए खाना निकाल, फिर मैं बतावत हूँ तोला का राज है। जल्दी जल्दी निकाल। संगवारी हो, बहुत ज़्यादा लापरवाही करथे और ये हालत में ना खाना खाना चाहिए टाइम से ही। और ना खाना के अलावा अगर दूसरा चीज़ रख देबे, जैसे समोसा और गुपचुप, तो तुरंत आके बैठ जाथे मोर साइड में। तो जल्दी ला, जल्दी ला। एकदम कैसे देखो, करथस? बहुत मनाए के बाद में असने खाथे। काकर काकर बीबी असने मना लगथे भाई, बता दो कमेंट करके यार। संगवारी हो, देखो मोर इतना जिद करे के बाद, मनाए के बाद में आके खाना निकाल डरिस। इतना मना बर का पड़थे तोला? मोर खाए मन हाँ? नहीं लगे थोड़ी। अब इतना देख, बोले भी हो तो इतना सारा खाना निकाले हे। तो ते मतलब बोले तोला भूख लगत हे, मनाए बर बस तेहा बोलत हे। मैं कब मनाही त कब मैं खाना खाऊं करके। त तेहा का पूछत हस मोर जगह? मैं मइके जाथों त इतना बिजी काबर हो जाथस? काबर के संगवारी हो, बिजी ए सेती होथों मैं हा, आप मन हा दिमाग लगाओ, दिमाग वाले मन ही ऐसे कर सकथे। मैं तो बहुत दिमाग के वाले हूँ। अच्छा। काबर के एकर जगह आप मन देखे हो, अभी गे रिहिस ने तीजा पोला, त मैं एको ठन कॉल ऑन नहीं करे हूँ, तो ये जल्दी भगत भगत तुरंत आ गे। और काबर ऐसे, काबर कि ये है ना, अगर बात करता हूँ तो मतलब निकल जाती, अरे बात तो होवथे, रहूँ मइके में मन मारे रहूँ करके। अब मैं ऐसे कर चुके हूँ, अगले बार मैं तीजा में ऐसने तो मैं नया ट्राई करे के कोशिश करे हूँ, एक बार फोन वोन नहीं करो, देखथन मोटी के का होथे करके। यही नहीं, अभी और सुनिए। तो सही में भगते हुए इस मोर पास में। और आप मन संगवारी हो, जेंट्स मन देखो मोर जैसे लड़का ना, आप मन ट्राई जरूर करो, है ना? हाँ, फोन वोन करो भाई, मतलब निकल जी, फालतू याद आत रहिथे हम के, तब फिर एकर मतलब ही निकल जाथे। तो बात नहीं कर पाते जी। हाँ, एकदम बात मैं बात नहीं कर रहा हूँ ना, एक तो गुस्सा हो गई से। देखो अपन है एकर ब्लॉग में देखो थोड़ा सा ना निराश निराश ऐसे टाइप के रहिसे तीजा पोला ले। तो काबर के? फोन आवे। सबके पति मन फोन करथे। संगवारी हो, फोन आवत इस नहीं करते ला मैं काट देबो। तो संगवारी हो देखो, चाट चाट के खाथे सब पूरा खाना। तो संगवारी हो देखो, रीना ह बनाए हे आज बर भिंडी के सब्जी और अपन लिए स्पेशल वहाँ मिर्ची निकाले। मोला कौन दिही? तोरो में देख, मैं चेक करना होई एक आठ में। अब मोर लिए भी भिंडी सब्जी है और ये हरे नींबू के चटनी, ये हरे आम के चटनी, और ये हला मत पूछो का चीज के चटनी है, करेला के चटनी हरे। करेला है जी, करेला है चटनी। करेला के भरता मतलब। मैं तोला असने फरिया के ब्लॉग करे बर बोलथों रे, तो फरिया के काबर ब्लॉग नहीं करस? कैसे फरिया के? तो संगवारी हो, चलो खाना खा लेथन हमन ह। अच्छा, इसने फरियाना रहिथे। हाँ, इसने फरियाना रहिथे। तो खाना खाए के बाद मैं सूतहूँ सीधा। सूतबे? बर्तन धोए बाद जी। हमारा संगवारी हो, मतलब के एक मतलब है, आप मन से मिलहूँ करके बोलत हे। A few moments later. Cooker ला बंद कर चटकनी। लेना जी, लेना जी। वही करा तेरे गान। बंद करो ना यार। बंद कर, बंद कर। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन ला स्पेशल चीज दिखने वाला है, है ना? और का स्पेशल दिखने वाला है, आप मन ब्लॉग में बस बने रहो, आप मन ला पता लग जाही। हाँ, आज ये मोला पुलाव बोलथों गा, बिरयानी बना के खिलाई है। पानी गिरत हे तो ओकर इफेक्ट दिखत हे, पति देव, पति देव, वैसे बोलत हे। हाँ, मतलब काबर पति देव, आप समझता तो कुछ ना कुछ तो जरूरत होही, काम कराने वाला है, तभे पति देव बोलत भैया। हाँ। और ऐसे मत टेका, बस सिंदूर तो लग हाँ, तो फिर बोलो नहीं का, ऐसे नहीं बोलो पति देव। संगवारी हो, ऐसे ऐसे करत हे, सिंदूर लग गई और परित्ता हो ये पूरा। तो संगवारी आज बनाही एहा अंडा बिरयानी। तो अंडा बिरयानी नाम भर के बनाथे, बाकी मसाला वाला ये तैयार करथे, हाँ, हाँ। पर कटा पिटी वाला नहीं करता। और? कटा पिटी वाला। हाँ, हाँ। कटा पिटी नहीं कर खोजी। तो मैं जाता हूँ किचन से, जा। वो तो, ते सबे काम में चले था, तो दही बना दे। अंडा भी मैं छील हुए, ए देखो संगवारी, अंडा भी उबाले बर रख देले हूँ, उधर चावल भी रख देले हूँ, हैं, ये तो मतलब गीला हो जीता फिर हाथ तो, हाथ तो। संगवारी हो, एक ऐसनेच करथे, गीला होही करके। सोचो, बिरयानी के चावल गीला होही, कैसे लगी ओकर स्वाद ह? वही तो। तो फूलमती, फूलमती, फूलमती रे। ले तो एक बार वसने लजा तो। नहीं आवा, वो ना अचानक से हो गया वो चीज ह। तो संगवारी हो, आज जो आप मन ला एग बिरयानी के रेसिपीज तो नहीं दिखात हूँ, आप मन ला पिछला वीडियो में बता चुके हूँ और अब दिखा भी चुके हूँ रेसिपीज, एकरे कारण, है ना? ओकर वीडियो भी डाल दूँ। तो सिर्फ बस यही जान लो कि एग बिरयानी बनत हे। मोटी देखो कैसे तो कुछ नहीं मिलत हे बात करे बर त, कुछ नहीं मिलत हे ना बात करे बर त, चलो वीडियो में बने रहो, इसे बोले। अरे तो डायलॉग हरे हा, मोर अपन डायलॉग ला मोर में चिपकावा। हौ, हौ। तो संगवारी हो, देखो मोटी हा रोटी बनावत हे आज तो। कैसे? आज तो नहीं जी, मैं डेली बनाता हूँ। सुबह बनाथस, लेकिन आज रात में बनाथस। हाँ। ये देखो, इतना सारा बनाए बर डिमांड के हिसाब से तैयारी कर डरे हे। डिमांड के हिसाब से सब कुछ करे पड़ता। हाँ, मोटी हा मम्मी पापा के फरमाइश पूरा करत हे और मोटी के फरमाइश पूरा मैं करत। मोर पति देव करत हे। अदला बदली चलत आज बर। हाँ। तो दोनों के अपन काम में भिड़ चुके हैं। तो हमर घर में मम्मी ला खाना है चावल, पापा ला खाना है रोटी, मोला खाना है बिरयानी और पति देव मोर साथ है। मैं हा कुछ भी खा लेता हूँ। अच्छा, जो देवे तेला खा लो। हाँ, बिल्कुल गलत बात है, नहीं खाए। जो देवे तेला खा लूँ वाले, नहीं खा। सही में तो संगवारी मोर ऐसे ज्यादा हाई फाई डिमांड नहीं रहे, एकरे रहिथे सबसे ज्यादा। अच्छा। संगवारी हो, फाइनली अंडा बिरयानी बन के तैयार हो चुके हैं। चलो आप मन ला दिखात हूँ एक बार, ऐसे तो हर बार दिखाता हूँ, पर सब बार अलग अलग यही करके बनाथे ना, मतलब कलर वाइज अलग अलग करथे। इधर ही मात्र ऑरेंज कलर बर डाले, ओकर कारण दिखात हूँ। तो संगवारी हो, मैं बना हूँ, देखबे अपन क्रेडिट पूरा ये ली। कैसे? पहले से बोल। आए रहन मम्मी हा खावत हे। का सब्जी खावत हे? आलू चना। हाँ संगवारी हो, झारा झारा नेता है चिकन के। मुंह खराब है बोलत मम्मी हा। ये देखो संगवारी हो, खुशबू तो ठीके ठाक आवत हे। कैसे? हाँ। अब एक आध बार चिकन बिरयानी बनाबो रे। कैसे? मैं नहीं खाऊं भैया, ते खा लेबे अकेला। खाबे ना? काबर? नहीं खाऊं। खा लेबे त का होही? नीचे बैठ गए का? नहीं बैठी। नहीं बैठी। अतेक सारा खा डरबो रे? मतलब बड़ा कन लगा थी। प्लीज सबर करा, सबर कराए, सर कब। कैसा लगा मेरा मजाक? संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके हवय। और आज के जो मोर ब्लॉग वीडियो है, मतलब बस अतने धुरिया तक रखत हूँ। वीडियो मन पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो और अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।